तो नमस्कार प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब, मस्त होखब, तंदुरुस्त होखब, बिल्कुल फिट होखब। तो रहुआ सब खातिर लेके आ गइल बनी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर, हिंदी धुन पर भोजपुरी दर्द भरा बेवफाई सा। उम्मीद करते रहुआ सबके बेहद पसंद आई। अगर एक रहुआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कईतन तो 100% बाकी गाना और मार्केट में तहलका मचा दी। लेकिन ऐसे पहले रुआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहतनी, गायकी रुआ के पसंद बा, गायकी में कदम रखले बानी और रुआ के बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रुआ सबके म्यूजिक नहीं मिल पाओ, बढ़िया से रिकॉर्डिंग नहीं हो पाओ, तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बिन तो रुआ सबके निराश भीले के जरूरत नहीं है। काहे से कि अगर रुआ गायकी में दम बा तो रुआ खातिर सपोर्ट करे खातिर हम तैयार बनी। काहे से कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, ट्रैक पर होखे चाहे नया कंपोजिशन होखे, चाहे रुआ अपना फरमाइश के हिसाब से कोनो भी मीटर लिखवा सकीले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग या धोबी दासो गीत, चाहे रुआ अपना मन पसंद की कोनो भी मीटर लिखवा सकीले, चाहे म्यूजिक बनवा सकीले, चाहे रिकॉर्डिंग करवा सकीले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब कि रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी, अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि कोनो वीडियो अपलोड करें तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबन के मिले। अगर वीडियो रुआ सबके अच्छा लागत है, गाना पसंद आवता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, रुआ सबन के हम गा के बताओ। तो उम्मीद करते रुआ सबके बेहद पसंद आई। आज से बहुत पुराना एगो हिंदी गाना आई रहे कि दिल में तुझे बिठा के कर लूंगी बंद आंखें, पूजा करूं मैं तेरी। तो यही धुन पर रुआ सबन खातिर लेके आ गइल बनी बिल्कुल जबरदस्त प्रेमी प्रेमिका का हार्ट टचिंग बेवफाई संग। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो लड़का एगो लड़की से प्रेम के रहता आ लड़कियां धोखा देती है, तो देखिए लड़का कौना भाव में, कौना दर्द में, कैसे का कहता। वादा तू कइलू झूठे झूठे, तू क्रिया खइलू, जाही के रहे छोड़ी के दिलवा कहीं लगइलू। ए सोना आखिर हमर का कसूर बा हो कि वादा तू कइलू झूठे झूठे, तू क्रिया खइलू, जाही के रहे छोड़ी के दिलवा काहे लगइलू, मिले से कइलू मना, जी कैसे दीवाना, मिले से कइलू मना, जी कैसे दीवाना। तो उम्मीद करते नहीं मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी, चाहे कर म्यूजिक बनवाल चाहतनी, तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकिले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कहीं मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत।